अस्सलामुअलैकुम। ओपी टीवी ग्लोबल के साथ मैं हूं वजीहा अब्दुल कादिर। सबसे पहले शामिल करते हैं हेडलाइंस। इस्लामाबाद हाई कोर्ट के जजेस के खत की कौमी असम्बली में गूंज, हुकूमत और अपोजिशन आमने सामने। उमर अयूब खान का जजेस के खत पर बहस कराने का मुतालबा। बैरिस्टर गौहर बोले, ऐसे इकदाम होने चाहिए जिससे मुस्तकबिल में मुदाखलत खत्म हो। ऐवानी अदलिया में मुदाखलत के खिलाफ करारदाद मंजूर करे। वज़ीर इत्तलात अता तारर बोले, सुप्रीम कोर्ट ने इसको नोटिस ले लिया, ज़ेर समात मामले पर बहस नहीं हो सकती। ये कानून आज़म नज़ीर तारर ने कहा, अदलिया की आज़ादी और 6 जजेस के खत पर सियासत नहीं होनी चाहिए। चाहते हैं सच्चाई कौम के सामने आए ताकि आइंदा ऐसी शिकायत पैदा न हो। हुकूमत अदलिया की आज़ादी और तय करदा रियासती इख्तियारात की तकसीम की असूल की कायम है। पेट्रोल 9 रुपये 66 पैसे फी लीटर महंगा। ईद से पहले महंगाई का एक और झटका। पेट्रोल की नई कीमत 289 रुपये 41 पैसे फी लीटर मुकर्रर। डीजल की कीमत में 3 रुपये 32 पैसे फी लीटर कमी। 1 लीटर डीजल 282 रुपये 24 पैसे का हो गया। ताजरों पर नए टैक्स के रजिस्ट्रेशन का आगाज। FBR की होलसेलर्स, दुकानदारों, रिटेलर्स को रजिस्ट्रेशन कराने की हिदायत। इब्तदाई मरहले में स्कीम कराची, लाहौर, पेशावर, रावलपिंडी, इस्लामाबाद और कोयटा में नाफिज होगी। 30 अप्रैल तक रजिस्ट्रेशन न कराने वालों पर जुर्माना होगा। वज़ीर-ए-आज़म शहबाज शरीफ का दासू का दौरा। हाइड्रो प्रोजेक्ट पर काम करने वाले चीनी इंजीनियर्स और माहिरीन से मुलाकात। बशाम वाक़े पर इज़हार यकजहती। दहशतगर्दी का निशाना बनने वाले अफराद की याद में खामोशी इख्तियार की गई। वज़ीर-ए-आज़म ने कहा, बशाम वाक़या दहशतगर्दों का बुज़दिलाना फेल था। हमले में पाकिस्तान दुश्मन मुलव्विस थे। मकसद पाकिस्तान और चीन की गैर मामूली दोस्ती को मुतासिर करना था। यकीन दिलाता हूँ कि दहशतगर्दों को कफ़रे किरदार तक पहुँचाएंगे। इंक्वायरी कमीशन की रिपोर्ट पर मुकम्मल अमल दरामद कराएंगे। पाकिस्तान में काम करने वाले चीनी बाशिंदों को फुल प्रूफ सिक्योरिटी देंगे। चीनी सफ़ी ने दासू का दौरा करने पर वज़ीर-ए-आज़म का शुक्रिया अदा किया। कहा, पाकिस्तान के साथ शराकत दारी मजबूत बनाने पर काम जारी रखेंगे। उम्मीद है हुकूमत दहशतगर्दी की रोकथाम के लिए इक़दाम उठाएगी। चीनी बाशिंदों की फुल प्रूफ सिक्योरिटी की यकीन दहानी कराएगी। कराची के इलाके गुलशन मेमार में गाड़ी पर फायरिंग। एक शहरी जाँ बहक, दूसरा जख्मी हो गया। पुलिस के मुताबिक इब्तदाई तौर पर वाक़या डकैती मुज़ाहिमत का मालूम हुआ। कार सवार अफराद रकम लेकर निकले थे। नामजद अपोजिशन लीडर सिंध अली खुर्शीदी ने कहा, वज़ीर दाखिला कैसे कह सकते हैं जराइम को जिंदगी का हिस्सा बना लें। कराची में अमन अमान की सूरत हाल बद से बदतर हो रही है। अंदरून सिंध कच्चे के डाकू सिंध हुकूमत से नहीं संभल रहे। सिंध हुकूमत निगरान हुकूमत पर मलबा डाल रही है। अमीर जमात इस्लामी कराची हाफिज नईम ने कहा, कराची में अमन अमान की बदतरीन सूरत हाल है। कातिलों और डाकुओं के लिए सरजमीन ओपन कर दी गई। रमजान में 9 खानदानों को उजाड़ दिया गया। पुलिस आवाम के बजाय अशराफिया की हिफाजत कर रही है। मुजरिमों को पकड़ा जाए। इस्लामाबाद की फजा में पोलन की मिकदार बढ़ने लगी। 24 घंटे में पोलन की मिकदार 4400 फी मक्कम मीटर से जायद रिकॉर्ड। सेक्टर H8, G6, I8 और F10 सबसे ज्यादा मुताबिक। वज़ीर आला खैबर पख्तूनख्वा अली अमीन गंडापुर की अडियाला जेल में साबिक चेयरमैन PTI से मुलाकात। जराये के मुताबिक सूबे और पार्टी के मामलात पर बातचीत हुई। मुल्क की सियासी सूरत हाल समेत ज़ेर समात मुकदमात पर भी गुफ्तगू। शाह महमूद कुरैशी से भी अहले खाना की जेल में मुलाकात। वज़ीर आला मरियम नवाज और नवाज शरीफ की ज़ेर सदारत महकमा ज़राअत पंजाब का इजलास। सेक्रेटरी ज़राअत की ब्रीफिंग। नवाज शरीफ की किसानों को कर्ज के लिए आसान तरीक़ाकार वज़ा करने की हिदायत। कहा, आपाशी का जदीद तरीका अपनाना जरूरी है। 4 दहाइयाँ गुजरने के बावजूद क्वालिटी बीज न होना लम्हा फिक्रिया है। वज़ीर आला मरियम नवाज ने कहा, हर जिले में मॉडल एग्रीकल्चर सेंटर कायम किया जाएगा। साबिक वज़ीर दाखिला शेख रशीद ने कहा, हुकूमत जिन्होंने चलानी है उन्होंने चलानी है। हमारी खामोशी रंग लाएगी। चाहते हैं गरीब का चूल्हा जले। बहुत पहले कहा था, नून में से शीन निकलेगी। नवाज शरीफ की सियासत की जगह शहबाज शरीफ ने ली। वज़ीर ट्रांसपोर्ट सिंध शर्जील मेमन ने कहा, जजेस के खत पर प्रोपेगेंडा किया गया। सब साबिक चेयरमैन PTI को तहफ़्फ़ुज़ देने के लिए किया जा रहा है। साबिक चेयरमैन PTI को जेल में अदलिया की आज़ादी याद आ गई। साकिब निसार दौर में अदलिया की आज़ादी क्यों याद नहीं आई? आसिफ जरदारी को जेल में डाला गया, तब किसी को अदलिया की आज़ादी क्यों याद नहीं आई? तहरीक इंसाफ का जजेस और चीफ इलेक्शन कमिश्नर की तकर्रुरी का तरीका तब्दील करने का मुतालबा। असद खैसर ने कौमी असम्बली सेक्रेटेरिएट में तरामीम जमा करा दी। कहा, जजेस की तैनाती इम्तिहान के जरिए की जाए। चीफ इलेक्शन कमिश्नर के लिए रोटेशन पॉलिसी हो। हर सूबे के रुकन को नुमाइंदगी दी जाए। कानून साजी पर दीगर जमातों से भी बात करेंगे।
جو ہے لاہور میں جو ہے میاں محمد سعید ڈیرے والے جو کہ چیئرمین پاکستان این ٹی ٹی بی ایسوسیشن، اور جبکہ چودھری محمد نواز صدر پاکستان این ٹی ٹی بی ایسوسیشن، ڈاکٹر حسن رضا سینئر ٹیکنیکل ایڈوائزر پاکستان این ٹی ٹی بی ایسوسیشن نے جو ہے غریب اور نادر ٹی بی کے مریضوں میں رمضان ریشن بیگ تقسیم کر دیے ہیں، جبکہ پاکستان این ٹی ٹی بی ایسوسیشن ہر سال رمضان میں غریب اور نادار ٹی بی کے مریضوں میں راشن بیگ تقسیم کرتی ہے۔ خواتین کی بڑی تعداد جو ہے باقاعدہ سے یہاں پر موجود تھی لاہور میں ان کے دفتر میں، اور وہاں پہ باقاعدہ سے جو چودھری محمد نواز صاحب ہیں اور میاں محمد سعید ڈیرے والے ہیں، انہوں نے خصوصی طور پر جو ہے بہترین راشن پیکج جو ہے اس مرتبہ اس سال رمضان المبارک میں جو ہے غریب اور مستحق خواتین میں جو ہے تقسیم کیا ہے، جبکہ یہاں پر محمد نادر بھی موجود تھے جنہوں نے میاں محمد سعید ڈیرے والے اور چودھری محمد نواز کے ساتھ جو ہے مدد کروائی، اور اس کے علاوہ انہوں نے کہا کہ ہماری کوشش ہے کہ ان کے ساتھ مل کر غریب اور مستحق لوگوں کی مدد کرتے رہیں، اور رمضان مبارک کا بابرکت مہینہ ہے۔ اگر بات کی جائے 50 سے زائد مریضوں میں راشن جو ہے کہ بیگ جو ہے پیکٹ تقسیم کیے گئے ہیں، اور ورلڈ ٹی بی ڈے کے موقع پر آگاہی واک کی گئی، جس میں چیئرمین پاکستان ٹی بی ایسوسیشن میاں محمد سعید ڈیرے والے، صدر پاکستان این ٹی ٹی بی ایسوسیشن چودھری محمد نواز اور دیگر نے جو ہے شرکت کی۔ اس کے علاوہ پاکستان این ٹی ٹی بی ایسوسیشن لاہور میں ایک چیسٹ کلینک کے طور پر جو ہے 1956 میں جو ہے ٹی بی کے علاج شدہ مریضوں کے ایک گروپ نے قائم کی تھی۔ اس کا باضابطہ جو ہے آغاز اور افتتاح مادر ملت محترمہ فاطمہ جناح نے کیا تھا، جو کہ قائد اعظم محمد علی جناح کی بہن تھی۔ پاکستان این ٹی ٹی بی ایسوسیشن کے ایک غیر منافع بخش تنظیم ہے جو پاکستان میں تب تک ٹی بی کے خاتمے کے لیے کام کرتی رہی تھی۔ آج یہ ہم ورلڈ ٹی بی ڈے منا رہے ہیں 24 مارچ کو۔ ہر سال آل اوور دی ورلڈ ٹی بی ڈے منایا جاتا ہے، اور اس کا ایک ہی سلوگن ورلڈ ہیلتھ آرگنائزیشن ساری دنیا میں دیتی ہے ورلڈ ٹی بی ڈے پر، کہ اس دفعہ کا ہمارا سلوگن ہے آل ٹوگیدر وی کین اینڈ دی ٹی بی، ہم اکٹھے ہو کر تپ کو ختم کر سکتے ہیں، یہ ہے سلوگن ہماری زبان میں۔ تو اس کے لیے ہم آگاہی کرتے ہیں عوام میں، اس کے لیے ہم بتاتے ہیں کہ کس طرح ٹی بی کو ہینڈل کرنا ہے۔ مریض کو اگر مریض کو کھانسی آتی ہو، مریض کو بخار ہوتا ہو، 8-10 دن رہے، تو اس کو لازمی آپ ہمارے قریبی سینٹر میں یا کسی بھی گورنمنٹ ہاسپٹل میں لے جائیں اور اس کا علاج کروائیں۔ کہتے ہیں کہ ہمارے ساتھ جو کام لوگ کر رہے ہیں والنٹیئر، وہ پیسہ بھی دیتے ہیں، اور میری عوام سے یہ اپیل ہے اگر آپ کچھ نہیں کر سکتے تو کم از کم آپ کے محلے میں، آپ کے ارد گرد جو بھی اس طرح کھانسا ہوا مریض آپ کو نظر آئے، اس کو کسی بھی ڈائگنوسٹک سینٹر میں پہنچائیں، کسی بھی ڈسپینسری اسپتال میں پہنچائیں۔ ٹی بی کا علاج مفت ہے، نہ کہ علاج مفت ہے بلکہ ادویات بھی مفت ہیں، اور یہ ہمارا ایز اے سوسائٹی فرض بنتا ہے کہ ہم اس مرض کو، جو ہمارا یہ سلوگن ہے وی کین اینڈ دی ٹی بی ٹوگیدر، کہ ہم اکٹھے ہو کر اس پر قابو پائیں اور اس موذی مرض کو ہمیشہ کے لیے ختم کریں۔ اب تک کے لیے اتنا ہی۔ مزید خبروں اور اپڈیٹس کے لیے دیکھتے رہیے او پی ٹی وی گلوبل۔ رمضان کریم ہے، رحمتوں کا خزینہ، بخششوں کا زینہ، رب کی ہے خاص نعمت۔ اس رمضان ہم لا رہے ہیں آپ کے لیے ایک روحانی روح پرور رمضان ٹرانسمیشن نور رمضان۔ عشرہ رحمت میں ہم تلاش کریں گے رب العالمین کی رحمتیں، عشرہ مغفرت میں مانگیں گے رب کے حضور مغفرت کی دعا، اور عشرہ نجات میں پائیں گے جہنم سے آزادی۔ یہ سب کچھ دیکھیں گے آپ رمضان المبارک کی اسپیشل ٹرانسمیشن نور رمضان میں، جیت علماء کرام اور معروف صنفاء حضرات کے ساتھ، صرف اور صرف او پی ٹی وی پر۔ ناظرین یاد رکھیے، یہ اوورسیز پاکستانیوں کا پروگرام ہے،
دنیا بھر میں جہاں جہاں پاکستانی آباد ہیں ہم ان کی بات کرتے ہیں اور ان کے اوپینین اور ان کے خیالات آپ تک پہنچاتے ہیں اور ہم پاکستان کی تصویر بھی پیش کرتے ہیں. یاد رکھیے دیکھتے رہیے او پی ٹی وی گلوبل ایوری ویئر اینی ویئر اینی ٹائم اینڈ آلسو سبسکرائب او پی ٹی وی گلوبل. بھولیے نہیں آج ہی ہمارے پروگرام کو سبسکرائب کریں اور ہاں ہمارے ہر پروگرام کو لائک بھی کریں. دیکھتے رہیے پروگرام اور ہم پیش کرتے رہیں گے آپ کے لیے پروگرام. یاد رکھیے بھولیے نہیں اس سے پہلے کہ آپ بھول جائیں ٹی وی بند کرنے سے پہلے فون بند کرنے سے پہلے پروگرام کو سبسکرائب کیجیے. آپ دیکھ رہے ہیں او پی ٹی وی گلوبل. Faber Fusion is a company run by clinicians. When we are looking at a patient, we are looking at the patient's medical needs first. Patient is in the comfort of his or her home. They're watching the TV, they're doing their chores while the infusion is going on. And patient's copay and deductible will be much lower if done at home than in the hospital setting. Home infusion, all in all, is a winning place for getting infusions done. It is a heartening fact that you may obtain the best return on investment from your knowledge. You can progress by taking one step at a time every day and getting the greatest outcomes. American Education for Foreign Students provides online certification programs to assist you build your job skills in the United States. AMEDFS offers students hundreds of certificates courses worldwide. There are no limits to learning, and with AMEDFS, you can begin your journey of studies by enrolling in these courses at your own pace, no matter where you are in the world. Our certificate programs are cost-effective and can help you improve your skills and knowledge. The best part is that you can learn these courses in your desired duration. We offer countless courses in various disciplines. Many courses are available, including business, information technology, programming, and project management. Our mission is to make high-quality education accessible globally. For more information, visit our website www.amedfs.com or call us on 1909-5762-982. OPTV is now available on Roku. Please tune in to Roku. OPTV کی فخریہ پیشکش دنیا بھر میں آباد پاکستانیوں کی ترقی و کامرانی پر مبنی پروگرام. پاکستان کو ترقی کی راہ پر گامزن کرنے کے لیے دنیا بھر میں پاکستانی متحرک اور تیار. دنیا بھر کے ملکوں میں پاکستانی کا ان کی ترقی میں حصہ دیکھیے. بین الاقوامی منظر میں پاکستانیوں کا سماجی، سیاسی، تجارتی اور مذہبی امور میں بھرپور کردار.